अथ श्री स्वर्णाकर्षणभैरवमन्त्रः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं श्रीं आपतुद्धारणाय हरां ह्रीं ह्रूं अजामलवध्याय लोकेश्वराय स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः। श्रीं ह्रीं ऐं। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं श्रीं आपतुद्धारणाय हरां ह्रीं ह्रूं अजामलवध्याय लोकेश्वराय स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः। श्रीं ह्रीं ऐं। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं श्रीं आपतुद्धारणाय हरां ह्रीं ह्रूं अजामलवध्याय लोकेश्वराय स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः। श्रीं ह्रीं ऐं। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं श्रीं आपतुद्धारणाय हरां ह्रीं ह्रूं अजामलवध्याय लोकेश्वराय स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः। श्रीं ह्रीं ऐं। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं श्रीं आपतुद्धारणाय हरां ह्रीं ह्रूं अजामलवध्याय लोकेश्वराय स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः। श्रीं ह्रीं ऐं। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं श्रीं आपतुद्धारणाय हरां ह्रीं ह्रूं अजामलवध्याय लोकेश्वराय स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः। श्रीं ह्रीं ऐं। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं श्रीं आपतुद्धारणाय हरां ह्रीं ह्रूं अजामलवध्याय लोकेश्वराय स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः। श्रीं ह्रीं ऐं। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं श्रीं आपतुद्धारणाय हरां ह्रीं ह्रूं अजामलवध्याय लोकेश्वराय
स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः। श्रीं ह्रीं ऐं। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं श्रीं आपतुद्धारणाय हरां ह्रीं ह्रूं अजामलवध्याय लोकेश्वराय स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः। श्रीं ह्रीं ऐं। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं श्रीं आपतुद्धारणाय हरां ह्रीं ह्रूं अजामलवध्याय लोकेश्वराय स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः। श्रीं ह्रीं ऐं। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं श्रीं आपतुद्धारणाय हरां ह्रीं ह्रूं अजामलवध्याय लोकेश्वराय स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः। श्रीं ह्रीं ऐं। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं श्रीं आपतुद्धारणाय हरां ह्रीं ह्रूं अजामलवध्याय लोकेश्वराय स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः। श्रीं ह्रीं ऐं। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं श्रीं आपतुद्धारणाय हरां ह्रीं ह्रूं अजामलवध्याय लोकेश्वराय स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः। श्रीं ह्रीं ऐं। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं श्रीं आपतुद्धारणाय हरां ह्रीं ह्रूं अजामलवध्याय लोकेश्वराय स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः। श्रीं ह्रीं ऐं। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं श्रीं आपतुद्धारणाय हरां ह्रीं ह्रूं अजामलवध्याय लोकेश्वराय स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः। श्रीं ह्रीं ऐं। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं श्रीं आपतुद्धारणाय
हरां ह्रीं ह्रूं अजामलवध्याय लोकेश्वराय स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः। श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं श्रीं आपतुद्धारणाय हरां ह्रीं ह्रूं अजामलवध्याय लोकेश्वराय स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः। श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं श्रीं आपतुद्धारणाय हरां ह्रीं ह्रूं अजामलवध्याय लोकेश्वराय स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः। श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं श्रीं आपतुद्धारणाय हरां ह्रीं ह्रूं अजामलवध्याय लोकेश्वराय स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः। श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं श्रीं आपतुद्धारणाय हरां ह्रीं ह्रूं अजामलवध्याय लोकेश्वराय स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः। श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं श्रीं आपतुद्धारणाय हरां ह्रीं ह्रूं अजामलवध्याय लोकेश्वराय स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः। श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं श्रीं आपतुद्धारणाय हरां ह्रीं ह्रूं अजामलवध्याय लोकेश्वराय स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः। श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं श्रीं आपतुद्धारणाय हरां ह्रीं ह्रूं अजामलवध्याय लोकेश्वराय स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः। श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं
ह्रीं श्रीं ऐं श्रीं आपतुद्धारणाय हरां ह्रीं ह्रूं अजामलवध्याय लोकेश्वराय स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः। श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं श्रीं आपतुद्धारणाय हरां ह्रीं ह्रूं अजामलवध्याय लोकेश्वराय स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः। श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं श्रीं आपतुद्धारणाय हरां ह्रीं ह्रूं अजामलवध्याय लोकेश्वराय स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः। श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं श्रीं आपतुद्धारणाय हरां ह्रीं ह्रूं अजामलवध्याय लोकेश्वराय स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः। श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं श्रीं आपतुद्धारणाय हरां ह्रीं ह्रूं अजामलवध्याय लोकेश्वराय स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः। श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं श्रीं आपतुद्धारणाय हरां ह्रीं ह्रूं अजामलवध्याय लोकेश्वराय स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः। श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं श्रीं आपतुद्धारणाय हरां ह्रीं ह्रूं अजामलवध्याय लोकेश्वराय स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः। श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं श्रीं आपतुद्धारणाय हरां ह्रीं ह्रूं अजामलवध्याय लोकेश्वराय स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः।
श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं श्रीं आपतुद्धारणाय हरां ह्रीं ह्रूं अजामलवध्याय लोकेश्वराय स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः। श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं श्रीं आपतुद्धारणाय हरां ह्रीं ह्रूं अजामलवध्याय लोकेश्वराय स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः। श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं श्रीं आपतुद्धारणाय हरां ह्रीं ह्रूं अजामलवध्याय लोकेश्वराय स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः। श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं श्रीं आपतुद्धारणाय हरां ह्रीं ह्रूं अजामलवध्याय लोकेश्वराय स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः। श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं श्रीं आपतुद्धारणाय हरां ह्रीं ह्रूं अजामलवध्याय लोकेश्वराय स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः। श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं श्रीं आपतुद्धारणाय हरां ह्रीं ह्रूं अजामलवध्याय लोकेश्वराय स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः। श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं श्रीं आपतुद्धारणाय हरां ह्रीं ह्रूं अजामलवध्याय लोकेश्वराय स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः। श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं श्रीं आपतुद्धारणाय हरां ह्रीं ह्रूं अजामलवध्याय लोकेश्वराय
स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः। श्रीं ह्रीं ऐं। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं श्रीं आपतुद्धारणाय हरां ह्रीं ह्रूं अजामलवध्याय लोकेश्वराय स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः। श्रीं ह्रीं ऐं। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं श्रीं आपतुद्धारणाय हरां ह्रीं ह्रूं अजामलवध्याय लोकेश्वराय स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः। श्रीं ह्रीं ऐं। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं श्रीं आपतुद्धारणाय हरां ह्रीं ह्रूं अजामलवध्याय लोकेश्वराय स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः। श्रीं ह्रीं ऐं। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं श्रीं आपतुद्धारणाय हरां ह्रीं ह्रूं अजामलवध्याय लोकेश्वराय स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः। श्रीं ह्रीं ऐं। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं श्रीं आपतुद्धारणाय हरां ह्रीं ह्रूं अजामलवध्याय लोकेश्वराय स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः। श्रीं ह्रीं ऐं। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं श्रीं आपतुद्धारणाय हरां ह्रीं ह्रूं अजामलवध्याय लोकेश्वराय स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः। श्रीं ह्रीं ऐं। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं श्रीं आपतुद्धारणाय हरां ह्रीं ह्रूं अजामलवध्याय लोकेश्वराय स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः। श्रीं ह्रीं ऐं। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं श्रीं आपतुद्धारणाय
हरां ह्रीं ह्रूं अजामलवध्याय लोकेश्वराय स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः। श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं श्रीं आपतुद्धारणाय हरां ह्रीं ह्रूं अजामलवध्याय लोकेश्वराय स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः। श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं श्रीं आपतुद्धारणाय हरां ह्रीं ह्रूं अजामलवध्याय लोकेश्वराय स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः। श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं श्रीं आपतुद्धारणाय हरां ह्रीं ह्रूं अजामलवध्याय लोकेश्वराय स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः। श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं श्रीं आपतुद्धारणाय हरां ह्रीं ह्रूं अजामलवध्याय लोकेश्वराय स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः। श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं श्रीं आपतुद्धारणाय हरां ह्रीं ह्रूं अजामलवध्याय लोकेश्वराय स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः। श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं श्रीं आपतुद्धारणाय हरां ह्रीं ह्रूं अजामलवध्याय लोकेश्वराय स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः। श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं श्रीं आपतुद्धारणाय हरां ह्रीं ह्रूं अजामलवध्याय लोकेश्वराय स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः। श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं
శ్రీం ఐం శ్రీం ఆపతుద్ధారణాయ హరాం హ్రీం హ్రూం అజామలవధ్యాయ లోకేశ్వరాయ స్వర్ణాకర్షణభైరవాయ మమ దారిద్ర్యవిద్వేషణాయ మహాభైరవాయ నమః. శ్రీం హ్రీం ఐం. ఓం ఐం హ్రీం శ్రీం ఐం శ్రీం ఆపతుద్ధారణాయ హరాం హ్రీం హ్రూం అజామలవధ్యాయ లోకేశ్వరాయ స్వర్ణాకర్షణభైరవాయ మమ దారిద్ర్యవిద్వేషణాయ మహాభైరవాయ నమః. శ్రీం హ్రీం ఐం. ఓం ఐం హ్రీం శ్రీం ఐం శ్రీం ఆపతుద్ధారణాయ హరాం హ్రీం హ్రూం అజామలవధ్యాయ లోకేశ్వరాయ స్వర్ణాకర్షణభైరవాయ మమ దారిద్ర్యవిద్వేషణాయ మహాభైరవాయ నమః. శ్రీం హ్రీం ఐం. ఓం ఐం హ్రీం శ్రీం ఐం శ్రీం ఆపతుద్ధారణాయ హరాం హ్రీం హ్రూం అజామలవధ్యాయ లోకేశ్వరాయ స్వర్ణాకర్షణభైరవాయ మమ దారిద్ర్యవిద్వేషణాయ మహాభైరవాయ నమః. శ్రీం హ్రీం ఐం. ఓం ఐం హ్రీం శ్రీం ఐం శ్రీం ఆపతుద్ధారణాయ హరాం హ్రీం హ్రూం అజామలవధ్యాయ లోకేశ్వరాయ స్వర్ణాకర్షణభైరవాయ మమ దారిద్ర్యవిద్వేషణాయ మహాభైరవాయ నమః. శ్రీం హ్రీం ఐం. ఓం ఐం హ్రీం శ్రీం ఐం శ్రీం ఆపతుద్ధారణాయ హరాం హ్రీం హ్రూం అజామలవధ్యాయ లోకేశ్వరాయ స్వర్ణాకర్షణభైరవాయ మమ దారిద్ర్యవిద్వేషణాయ మహాభైరవాయ నమః. శ్రీం హ్రీం ఐం. ఓం ఐం హ్రీం శ్రీం ఐం శ్రీం ఆపతుద్ధారణాయ హరాం హ్రీం హ్రూం అజామలవధ్యాయ లోకేశ్వరాయ స్వర్ణాకర్షణభైరవాయ మమ దారిద్ర్యవిద్వేషణాయ మహాభైరవాయ నమః. శ్రీం హ్రీం ఐం. ఓం ఐం హ్రీం శ్రీం ఐం శ్రీం ఆపతుద్ధారణాయ హరాం హ్రీం హ్రూం అజామలవధ్యాయ లోకేశ్వరాయ స్వర్ణాకర్షణభైరవాయ మమ దారిద్ర్యవిద్వేషణాయ మహాభైరవాయ నమః. శ్రీం హ్రీం
ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं श्रीं आपतुद्धारणाय हरां ह्रीं ह्रूं अजामलवध्याय लोकेश्वराय स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः। श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं श्रीं आपतुद्धारणाय हरां ह्रीं ह्रूं अजामलवध्याय लोकेश्वराय स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः। श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं श्रीं आपतुद्धारणाय हरां ह्रीं ह्रूं अजामलवध्याय लोकेश्वराय स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः। श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं श्रीं आपतुद्धारणाय हरां ह्रीं ह्रूं अजामलवध्याय लोकेश्वराय स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः। श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं श्रीं आपतुद्धारणाय हरां ह्रीं ह्रूं अजामलवध्याय लोकेश्वराय स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः। श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं श्रीं आपतुद्धारणाय हरां ह्रीं ह्रूं अजामलवध्याय लोकेश्वराय स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः। श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं श्रीं आपतुद्धारणाय हरां ह्रीं ह्रूं अजामलवध्याय लोकेश्वराय स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः। श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं श्रीं आपतुद्धारणाय हरां ह्रीं ह्रूं अजामलवध्याय लोकेश्वराय स्वर्णाकर्षणभैरवाय
मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः। श्रीं ह्रीं ऐं। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं श्रीं आपतुद्धारणाय हरां ह्रीं ह्रूं अजामलवध्याय लोकेश्वराय स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः। श्रीं ह्रीं ऐं। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं श्रीं आपतुद्धारणाय हरां ह्रीं ह्रूं अजामलवध्याय लोकेश्वराय स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः। श्रीं ह्रीं ऐं। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं श्रीं आपतुद्धारणाय हरां ह्रीं ह्रूं अजामलवध्याय लोकेश्वराय स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः। श्रीं ह्रीं ऐं। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं श्रीं आपतुद्धारणाय हरां ह्रीं ह्रूं अजामलवध्याय लोकेश्वराय स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः। श्रीं ह्रीं ऐं। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं श्रीं आपतुद्धारणाय हरां ह्रीं ह्रूं अजामलवध्याय लोकेश्वराय स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः। श्रीं ह्रीं ऐं। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं श्रीं आपतुद्धारणाय हरां ह्रीं ह्रूं अजामलवध्याय लोकेश्वराय स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः। श्रीं ह्रीं ऐं। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं श्रीं आपतुद्धारणाय हरां ह्रीं ह्रूं अजामलवध्याय लोकेश्वराय स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः। श्रीं ह्रीं ऐं। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं श्रीं आपतुद्धारणाय हरां ह्रीं ह्रूं
अजामलवध्याय लोकेश्वराय स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः। श्रीं ह्रीं ऐं। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं श्रीं आपतुद्धारणाय हरां ह्रीं ह्रूं अजामलवध्याय लोकेश्वराय स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः। श्रीं ह्रीं ऐं। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं श्रीं आपतुद्धारणाय हरां ह्रीं ह्रूं अजामलवध्याय लोकेश्वराय स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः। श्रीं ह्रीं ऐं। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं श्रीं आपतुद्धारणाय हरां ह्रीं ह्रूं अजामलवध्याय लोकेश्वराय स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः। श्रीं ह्रीं ऐं। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं श्रीं आपतुद्धारणाय हरां ह्रीं ह्रूं अजामलवध्याय लोकेश्वराय स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः। श्रीं ह्रीं ऐं। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं श्रीं आपतुद्धारणाय हरां ह्रीं ह्रूं अजामलवध्याय लोकेश्वराय स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः। श्रीं ह्रीं ऐं। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं श्रीं आपतुद्धारणाय हरां ह्रीं ह्रूं अजामलवध्याय लोकेश्वराय स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः। श्रीं ह्रीं ऐं। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं श्रीं आपतुद्धारणाय हरां ह्रीं ह्रूं अजामलवध्याय लोकेश्वराय स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः। श्रीं ह्रीं ऐं। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं
श्रीं आपतुद्धारणाय हरां ह्रीं ह्रूं अजामलवध्याय लोकेश्वराय स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः। श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं श्रीं आपतुद्धारणाय हरां ह्रीं ह्रूं अजामलवध्याय लोकेश्वराय स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः। श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं श्रीं आपतुद्धारणाय हरां ह्रीं ह्रूं अजामलवध्याय लोकेश्वराय स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः। श्रीं ह्रीं ऐं